अब मायरा के वीडियो बनाया जाए। और ये मायरा, और मायरा का करही, हमन के सब बिस्तर ला उठाही। तो वीडियो ला देखत रहा, ठीक है? वीडियो उठा, चलो बिस्तर को उठाओ जी जल्दी, मायरा। देख संगवारी मन का कहत हे हा। चल वीडियो, चल बिस्तर ला उठा, तोर वीडियो बनत हे। तो तोर का नाम है? अउ तोर यूट्यूब चैनल के का नाम है? तो चला फटाफट उठाया जाए बिस्तर को। यहाँ भी है, यहाँ भी है, सबको समेट के हम दिखा रहे हैं। फटाफट बिस्तर को उठाया जाए। तो वायरल हो रहा है, जो पूरी दुनिया को अपनी कला से कायल बना रहा है। लड़का क्या कर रहा है और उसका वीडियो आखिर वायरल क्यों हो रहा है, आइए आपको दिखाते हैं। तो अब बिस्तर उठ गए संगवारी हो, ऐसे कर दिए बिस्तर ला सेटिंग। टैन टैन, पूरा बिस्तर हो गया रेडी। ठीक है, तो चलबो, सीधा चलबो अब नाश्ता के बाद, नाश्ता करे के बाद दुकान। फटाफट नहाया जाए, नहाए के बाद मिलबो तुमन ला। टैन टैन। अरे वो नहा धो के मैं फ्रेश हो गए और हमन ला खाना है अब नाश्ता में, और नाश्ता में का चीज़ है मैं चला तुमन ला दिखात हूँ। तो संगवारी हो, एला कथे डौका रोटी और एला कथे डौकी रोटी। और ये ह चाय हरे, और ये कुंदरू करेला के भुंजिया है संगवारी हो, और ये हमन के पानी। और चला मैं सब ला एला खा लेता हूँ संगवारी हो, तब तक के लिए देखा वीडियो। और सारा काम बुता ला मोही ला करे ला पड़ गया आज, काबर ना मोर बेगम सबीना ला वैक्सीन लगे हे। और चला ओकर से मिलबो, ओकर हालत का हे। तो मैं यहाँ आज करत हूँ और बिस्तर भी उठाया देखा था। और चला मिलबो सीधा सबीना के पास, ठीक है। तो हेलो सबीना जी, कैसा लग रहा है आपको वैक्सीन लगवाने के बाद? बोलो ना जी। तो संगवारी मन, इमन ला हल्का से ना बुखार आए हे और पैर हाथ में ज़्यादा से ज़्यादा दर्द हे, तो ये परेशान हे। दिखाओ ना हमर संगवारी, कुछ तो बोलो। ए बम्पी डॉट राहुल। तो संगवारी हो, बात नहीं कर सकत हे। और हमर फूल चिरैया, लो बोलो तो, हमर संगवारी कुछ कहिबे? कही, जल्दी कही त। फिर देश ने तो सुबेरो नहीं कह रहे थे, जल्दी कही भाई। तो संगवारी हो, अब ये सोए है जोया के अम्मा, हाँ, देखा था। ये किचन और मैं बना रहे हूँ सब्जी सुबेरे के, देखे है ला त संगवारी हो, और दाल भी बने रहिसे, खाना सब्जी बन गए रहिसे। अब अभी मैं खाना खाए बर आया हूँ संगवारी हो, खाना खा लेता हूँ, फिर सीधा जाबो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन के जो बेगम है, काफी उदास बिचारी, का करे, वैक्सीन लगवाए तो टीका लगवाए, हम कैसे लगा थे सभी ना, मजा आथे? बहुत मजा। बहुत मजा आथे ना। तो संगवारी हो, एमन देरानी जेठानी करके चार पांच झन लगवाए रहिसे, त का बोलथे, कोई ला बुखार आए और कोई करो पैर हाथ दर्द, बाकी कोई ठीक है। और ये हमन के चिंकी हरे, और ये करियाई आथे देख सना ये हा। और ये मन देखे आए, मैं वीडियो बनात हूँ त संगवारी हो। त संगवारी हो, मोर बर्तन निकल गए हे मेरा, और मैं बर्तन ला मांजहूँ। और बर्तन का बोलथे, देरी से रात कन के जो ओला सटा सट आज सुबेरे मांजत हूँ मैं ह। और ये बर्तन साफ करे के बाद तुमन ला झाड़ू पोछा भी करना है। और ये बर्तन मोर साफ हो गए, ओकर बाद देख सकत है दे, है ना। तो मैं सीधा अब झाड़ू पोछा कर लेता हूँ, थोड़ा से झाड़ू मार लेता हूँ। और झाड़ू मारे के बाद संगवारी हो, थोड़ा से अच्छा लागत है, कहा थे सबीना, हाँ। तो बाकी काम बुता ला वही करही। तो चला अब सीधा सबीना के पास, और मैं किचन में थोड़ा से पानी वानी कुछ कुछ कर रहे हैं अभी। तो आज के काम यहीं तक रहिसे संगवारी हो, पूरा बुता काम करे के बाद अब ये लइका मन ला जतनना भी है, लेकिन ये वीडियो ला तुमन ला दूसर दिन देबो। और अभी मैं पानी चढ़ा दिया हूँ, गरम पानी है दे ना, गरम पानी हमर होत है। और थोड़ा सा अच्छा लागिस हे कहा थे हमर बेगम ला, तब वो ये करे बाकी के बुता काम ला, ठीक है। संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए और मिलबो सीधा दूसर ब्लॉग में। एक छोटे से वीडियो रहिसे, तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।